कहाँ घर? कहाँ घर? अरे कबाड़ बीने वाला है हम। एने कबाड़ छिटल बा। ए भाई कबाड़ छिटाइल नहीं गए, शीशी बोतल बाबे हम बीनो तनी। चलो निकला निकला जल्दी भागो। ओकर का हम करत रहनी हो? कबाड़ बीनो तनी, गरीब आदमी बानी, कबाड़ बीने में ना तो हमार बाल बच्चा कैसे जी? कहता भागो भागो भागो। गरीब आदमी के कहीं जगह नहीं खे। उनकर महिमा बा, अपरंपार बा। चल तनी, ऐसन ऐसन आदमी से भेंट होता। अरे यार ओकरा के भगाओ तरला। चल त न्यू जाता हो ओकरा के रोक के, बहुत बुरा लागल हमरा। ए भाई है बा। ए भाई हमारा के नत मारो, हम चल जाता नहीं, हम कबाड़ हम ना बिना। हमरा बहुत बुरा लागल है। तू जे कबाड़ बिनत लह त तारा कु भगैले साबे त हमरा ना देखल गइले त उठ के नहीं आ तब तारा के रोकनी के भाई रुके है जा। ठीक बा, जा मत। ए भैया हम जाते नहीं, हम ना कबाड़ ना बिने। न जा, हम कुछ नहीं बोलत। रोज के तू कितना कमा ले बोला? ए भैया हम 300 रुपया कमानी, वही में हमार 4-5 गो परिवार बा। ओकरा के बेचे नहीं, कबाड़ के ले जाके शाम के अपना बाल बच्चा खियावे नहीं। हमरा लगे दोसर कोनो ना नौकरी बा ना कोनो इलिम बा। भैया हम ये कबाड़ बेचे नहीं। एगो बात कही, बात के मन बा। हाँ भैया मान। आज कबाड़ तू मत बिना दिन भर। रोज के तहार हम दिहाड़ी दे नहीं सकत, ठीक बा, लेकिन आज के हम तहार दिहाड़ी दे तनी 300 रुपया। आ जा अपना बाल बच्चा के साथे खा पिया, आज दिन भर कबाड़ मत बिनिया। ठीक बा भैया, बहुत तू महान आदमी बड़ भैया, बहुत आगे तू बढ़बो। ऊपर वाला तारा के इतना आगे बढ़िया नु भैया, बहुत आगे बढ़बो तू। बहुत रहमदिल आदमी बड़, गरीब के आदमी के इतना तू सहारा करत रह भैया, तू बहुत आगे बढ़बो। आज हमारा के गुड़ मत धर, गुड़ मत धर। कितनो बड़ा तो तू हमरा से बड़ा नहीं बड़ा। हम गरीब आदमी के अपना दिल में रखे नहीं है, जे नीचे ना रखे नहीं, गले मिला गले। ठीक बा, गले मिला। ठीक बा, ठीक बा भैया, जाता नहीं भैया, जाता नहीं। बहुत अच्छा आदमी बारन भैया। हे भगवान तू उनका के बहुत आगे बढ़ैया, जौन भी काम करत होखत उनका के बहुत तरीकी दिया है भैया। हम चलता नहीं, गरीब आदमी के 300 रुपया बेचारा एक दिन के दिहाड़ी दे के हमार दिल जीत ले। हम उनका के जहिया ले जियम तहिया ले आशीर्वाद देम भैया, हमारा आगे बढ़त, अब तरीकी करत।